सूरतुर रहमान मदनी सूरत हिनमें 78 आयतूं ऐं 3 रुकू आहिनि। मुझे आका रहमतल लिल आलमीन हबीब नबी नामदार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ात बाबरकात हिन सूरत खे क़ुरान करीम जी कुंवार सॾियो आहे। सॼे क़ुरान करीम में ही हिकिड़ी ई सूरत आहे जंहिंमें इंसाननि ऐं जिन्ननि खे गॾु ख़िताब कयो वियो आहे। अल्लाह तबारक व तआला इरशाद फरमाए रहियो आहे, अर रहमान रहमान उहो बेहद मेहरबान आहे। अल्लमल क़ुरान जहीं क़ुरान सिखारियो। ख़लक़ल इंसान जहीं इंसान खे पैदा कयो। अल्लमहुल बयान जहीं उनखे ॻाल्हाइण सेखारियो। बयान करण जी कुवत बख्शई, यानी क़ुरान करीम जे पढ़ण समझण पढ़ाइण ऐं हिदायत ऐं रुश्द हासिल करण जो वाहिद ज़रियो बणायई त जीअं इंसान पंहिंजी दुनिया ऐं आख़िरत संवारे सघे ऐं उन सां गॾु ॿियनि इल्मनि पिराइण जी कुवत बि अता कयई। अश्शम्सु वल क़मरु बिहुस्बान उन्हीअ ई सिज ऐं चंड बि पैदा कया जेके पूरे हिसाब ऐं पाबंदीअ सां हिक निज़ाम में पूरे तवाज़ुन सां कशिश सक़ल जे हार में पुतल आहिनि ऐं गर्दिश कंदा रहनि था। वन्नज्मु वश्शजरु यसजुदान वलियूं ऐं वण टिण पिण उनखे ई सजदो कंदा आहिनि। वस्समाअ रफ़अहा ववदअल मीज़ान ऐं उन रहमान ई आसमान खे बुलंद कयो ऐं इंसाफ़ ऐं अदल जी ताराज़ी क़ाइम कई ऐं संदसि तक़ाज़ा आहे त अल्ला ततग़ौ फ़िल मीज़ान त जीअं तव्हां तोर में हद खां न लंघो। वअक़ीमुल वज़्न बिलक़िस्त वला तुख़्सिरुल मीज़ान ऐं इंसाफ़ सां पूरो तोरींदा करियो ऐं तोर ऐं माप में कॾहिं बि खोट न करियो। वल अर्द वदअहा लिल अनाम ऐं ज़मीन समूरी मख़लूक़ लाइ पखेड़ियाई त जीअं उते रहनि वधनि वीझनि ऐं पंहिंजे ख़ल्क़णहार जा शुक्रगुज़ार थियनि। फ़ीहा फ़ाकिहतुं वन्नख़्लु ज़ातुल अक्माम ऐं मंझसि हर जिन्स जा मेवा पैदा कयाई ऐं खजिन जा गोशा जेके तहनि यानी बोकनि में बंद आहिनि तन खे बि पैदा कयाई। वल हब्बु ज़ुल अस्फ़ि वर्रैहान ऐं हर क़िस्म जो अनाज जंहिंमें दाणा आहिनि ऐं बुह बि आहे ऐं ख़ुशबू पिण आहे।
फ़बिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान। पोइ ए जिन्नो ए इंसानो तव्हां पंहिंजे रब जे कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि जो इनकार कंदा। हिन आयत जा केतिरा ई तर्जुमा थी सघनि था। मसलन पोइ ए जिन्नो ऐं इंसानो तव्हां पंहिंजे रब जे कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि, खिलकत जे अजाइबनि, कुदरत जे करिश्मनि, कमालनि ऐं आला सिफ़तुनि ऐं एहसाननि जो इनकार कंदो या कूड़ो कंदो। हीअ आयत 31 दफ़ा आई आहे क़ुरान करीम जे हिन सूरत जे अंदर, त मन इंसान पंहिंजे रब जे नेमतुनि जो शुक्र कनि। ऐं जॾहिं ही आयत पढ़ी वञे त ॿुधंदड़ खे हीअं चवणु घुरिजे त ला बिशैइन मिन निअमक रब्बना ला नुकज़्ज़िब वलकल हम्द। माना ए असांजा रब तुंहिंजी कंहिं बि नेमत जो इनकार नथा करियूं। समूरो हम्द, सब सना, तारीफ़ ऐं शुक्र तोले आहे। इहे अल्फाज़ जॾहिं जिन्ननि हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जन खां ही सूरत ॿुधी त चया हा। ऐं जॾहिं बि मुंहिंजा आका रहमतल लिल आलमीन हबीब फ़बिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान चवंदा हुआ त जिन्न इहे लफ़्ज़ जवाब में चवंदा हुआ ख़लक़ल इंसान मिन सलसालिन कल फ़ख़्ख़ार। हुन इंसान खे ठिकर जहिड़ीअ खड़कंदड़ वॼंदड़ मिटीअ मां बणायो। वख़लक़ल जान्न मिन मारिजिम मिन नार। ऐं जिन्ननि खे बाग़ जी ॼिभीअ या उलांभे या बाग़ जी ॼरीअ मां पैदा कयईं। फ़बिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान। पोइ ए जिन्नो ऐं इंसानो तव्हां पंहिंजे रब जे कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि जो इनकार कंदा। रब्बुल मशरिक़ैन व रब्बुल मग़रिबैन। उहो ई ॿिन्ही ओभरनि ऐं ॿिन्ही उलहंदनि जो रब आहे। फ़बिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान। पोइ ए जिन्नो ऐं इंसानो तव्हां पंहिंजे रब जे कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि जो इनकार कंदा। मरजल बहरैन यल्तक़ियान। बस समुंड वहाया अथसि जेके ॿई पाण में मिलनि था। बैनहुमा बरज़ख़ुन ला यबग़ियान। पर पोइ बि ॿिन्ही जे विच में हिक आड़ यानी भित या पर्दो आहे। ऐं ॿई उन पर्दे या आड़ जी हद नथा टपनि। अल्लाह जे कलाम जी ही आयत ॿुधाए रही आहे त खारो पाणी मिठे पाणीअ सां नथो मिले ऐं मिठे पाणीअ जो ज़ाइक़ो बि ख़राब नथो थिए। फ़बिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान। पोइ ए जिन्नो ऐं
इंसानो तवां पंहिंजे रब जे कहिड़िन कहिड़िन नेमतुनि जो इनकार कंदा। यख़्रुजु मिन्हुमल लुअ्लुअु वल मरजान, उन्हनि ॿिन्ही क़िस्मनि जे पाणीअ मां मोती ऐं मरजान निकिरनि था। उहे अल्लाह जूं नेमतूं नाहिनि त ॿियो छा आहिनि। फ़बिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान, पोइ ए जिन्नो ऐं इंसानो तव्हां पंहिंजे रब जे कहिड़िन कहिड़िन नेमतुनि जो इनकार कंदा। वलहुल जवारिल मुनशआतु फिल बहरि कल अअलाम, ऐं समुंड में जबलनि जहिड़ा ऊचा हलंदड़ जहाज़ बि उन जाइ त आहिनि। फ़बिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान, पोइ ए जिन्नो ऐं इंसानो तव्हां पंहिंजे रब जे कहिड़िन कहिड़िन नेमतुनि जो इनकार कंदा। कुल्लु मन अलैहा फ़ान, जेकी कुझु हिन ज़मीन ते आहे उहो सभु फ़ना थी रहंदो। वयबक़ा वजहु रब्बिका ज़ुल जलालि वल इकराम, ऐं मुंहिंजो सुहिणा पाक पैगंबर नबी नामदार अड़ियनाधार यतीमनि जा गमख्वार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, तुंहिंजे रब्बे ज़ुल जलाल वल इकराम जो चेहरो बाक़ी रहंदो। यानी उन रब जी ज़ात जेका निहायत बुज़ुर्गी अज़मत इज़्ज़त ऐं शान वारी आहे उहा ई बाक़ी रहण वारी आहे। रहंदो हिकिड़ो रब, रहंदो हिकिड़ो रब, बाक़ी कुल फना अजाई अना आहे हिन इंसान खे। फ़बिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान, पोइ ए जिन्नो ऐं इंसानो तव्हां पंहिंजे रब जे कहिड़िन कहिड़िन नेमतुनि जो इनकार कंदा। यसअलुहु मन फिस समावाति वल अर्द कुल्ल यौमिन हुवा फी शअन, जेकी भी आसमान ने ज़मीन में आहिनि से सभु हुन यानी अल्लाह खां ई सवाली घुरंदड़ आहिनि। उन रब्बे ज़ुल जलाल वल इकराम खां हाजत रवाई जी दरख़्वास्त कनि था ऐं संदसि किब्रियाई जो इहो आलम जो हू हर रोज़ हिकु नित नई हिकमत ऐं शान सां जलवे अफ़रोज़ थींदो आहे। सारी कायनात जे ख़ल्क़त जूं ज़रूरतूं ऐं घुर्जूं पंहिंजी कुदरत अता हिकमत ऐं दानाई सां पूरियूं करे थो। ऐं बल्क हक़ त इहो आहे त उन्हनि जे पैदा थियण खां अॻु ई उन्हनि जो वक़्तु हालतुनि ऐं ज़रूरतुनि मुताबिक़ पूरो पूरो बंदोबस्त थियल आहे। मिसाल, ॿार ॼमण खां अॻु माउ जे उरह में खीर पैदा करण वारो मुंहिंजो रब पाक आहे। इहो उन जो शान आहे। ऐं सारी कायनात में हर तसर्रुफ़ सिर्फ़ ऐं सिर्फ़ संदसि हुकुम हेठि या मातहत आहे। मिसाल, मारण मुंहिंजे रब जो कमु आहे, जियारण मुंहिंजे रब जो कमु आहे, तकलीफ़ खां निजात ॾियणु मुंहिंजे रब जो कमु आहे, बीमारी ॾियणु ऐं उन खां शिफ़ा अता करणु मुंहिंजे रब जो कमु आहे। कंहिंखे केतिरो रिज़्क़ मिलंदो इहो मुंहिंजे रब खे ख़बर आहे, मुंहिंजे रब जो कमु आहे। इज़त वारो या ज़लील ऐं रुसवा करणु या कंहिंखे नेमतुनि सां नवाज़णु
मुझे पाक परवरदिगार जो कमा कमज़ोरन जी दस्तगीरी ऐं मुश्किल कुशाई करण मज़लूमन जी फरियाद रसी करण अल्लाह पांजे बानन जे गुनाहन के बख्शण वारो दुआऊं कबूल करण हिदायत नसीब करण कंहिंखे फतेह यानी कामयाबी कामरानी अता करण इज्जत ऐं ग़लबो ॾियण मतलब त इहे सब संदसी फज़ल ऐं करम ऐं कुदरत ऐं हिकमत जा करिश्मा आहिनि जेको मुंहिंजो पाक परवरदिगार पाण पंहिंजे इज़्न ऐं अता सां अता फरमाईंदो फ़बिअय्यि आलाए रब्बिकुमा तुकज़्ज़िबान पोइ जिन्नो ऐं इंसानो तव्हां पंहिंजे रब जे कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि जो इनकार कंदा सनफ़्रुगु लकुम अय्युहस्सक़लान ए बई गरियूं क़ौमों जिन्नो ऐं इंसानो अनकरीब असां तव्हां खां हिसाब किताब वठण लाइ मुतवज्जह थींदासीं यानी तव्हां जी ख़बर वठंदासीं इंसानन ऐं जिन्नन खे अल्लाह ताला ज़मीन ते बार वारो या गर्रो ऐं सक़ील चयो आहे छो त उन्हनि ॿिन्ही खे सारी मख़लूक ते फ़ौक़ियत आहे ऐं जियां त इंसान अल्लाह जो नाइब या ख़लीफ़ो आहे ऐं इंसान फितरत सलीम अता कयल अख्तियार इस्तेमाल करण जी इंसान खे इजाज़त ॾिनी वई आहे ऐं हर तरह इंसान आज़ाद रखियो वियो आहे तंहिंजे लाइ अल्लाह ताला हिसाब किताब जी पुछा ॻाछा जी सख़्त वईद फरमाए रहियो आहे इन करे असांखे खपे त ग़फ़लत जा पर्दा चीरे पंहिंजे रब ॾांहुं रुजू करियूं संदसि रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी इताअत ऐं इत्तिबा कयूं संदसि नाज़िल कयल किताब यानी क़ुरान करीम खे सीने सां लॻायूं ऐं अमलनि जे मैदान में अॻु भराई कयूं इन खां अॻु जो ही वेल टरी वञे करहलकारी रात सिघा पवंदई सुन्य में मुझे भेटाई घोट फरमायो करहलकारी रात सिघो पवंदई सुन्य में पुछंदे की नकी लवंदे लात जे वण चिना थई वात से ओगा छींदे अगियां यानी वेल टरी वेंदे पो ख़बर न पवंदी त ए इंसान तूं दुनिया मां छा खणी वए तॾहिं मुंहिंजो पाक परवरदिगार फरमाए रहियो आहे फ़बिअय्यि आलाए रब्बिकुमा तुकज़्ज़िबान पोइ जिन्नो इंसानो तव्हां पंहिंजे रब जे कहिड़ियुनि नेमतुनि जो इनकार कंदा या माशरल जिन्न वल इंस इन इस्ततअतुम अन तंफुज़ू मिन अक़तारिस समावाति वल अर्दि फंफुज़ू ला तंफुज़ून इल्ला बिसुल्तान ए जिन्न इंसानन जूं जमायतूं जेकॾहिं तव्हांखे को अख्तियार या ताक़त ऐं ज़मीन में आसमाननि यानी काइनात जे हदुनि खां ॿाहिरि निकिरी या भॼी सघो था त निकिरी या भॼी त ॾेखारियो लेकिन यादि रखो
त अल्लाह जी मदद, अल्लाह जे हुकुम, अल्लाह जी इजाज़त ऐं इज़्न ऐं इनायत कयल ताक़त ऐं वॾी हिम्मत खां सवा तव्हां निकिरी न सघंदो ऐं यकीनन इहा ताक़त ऐं ज़ोर संदसि अता खां सवा मुश्किल तरीन कम आहे। सुभान अल्लाह। आसमानन जूं हदूं त संदसि ज़ात पाक ई ॼाणे थी, पर ज़मीन जी फिज़ा खां मथे उॾामण या ख़िला में दाख़िल थियण लाइ तमामु वॾे क़ुवत जी ज़रूरत आहे। साइंस असांखे 1400 सालनि खां पोइ इहो साबित करे ॾेखारियो त फिज़ा खे किरास करे ख़िला में दाख़िल थियण जे पावर जी घुर्ज ऐं उहा 11,002 किलोमीटर फी सेकंड यानी 672 किलोमीटर फी मिनट या 40,320 किलोमीटर फी कलाक जी रफ्तार हुजे तॾहिं असां धरतीअ जी कशिश शकल खे टोड़े ख़िला में दाख़िल थी सघूं था। ही साइंस थी चवे, ही असांखे साइंस ॿुधाए रही आहे त 11,002 किलोमीटर फी सेकंड में उहा रफ्तार उन सवारीअ जी जहाज़ जी ख़िलाई फिज़ा में एतिरी रफ्तार हुजे जो 11,002 किलोमीटर फी सेकंड हले 672 किलोमीटर थियनि था ऐं फी मिनट या 40,320 किलोमीटर फी कलाक जी उन जी रफ्तार हुजे। यानी उहा सवारी, उहो जहाज़ उन ख़िला जे अंदर 40,320 किलोमीटर कलाक में क्रॉस करण वारो हुजे तॾहिं असां धरतीअ जी कशिश शकल खे टोड़े ख़िला में दाख़िल थींदासीं। अॼुकल्ह रॉकेट खे इन करे बूस्टर पावर खां सवा धरतीअ जी फिज़ा खां ॿाहिरि उॾाए नथो सघिजे ऐं इहो त असीं रुॻो पंहिंजे सयारे लाइ चई सघूं था ऐं सिज जे लाइ 61,705 किलोमीटर फी सेकंड रफ्तार खपे। सिज ते पहुचण जे लाइ 61,705 किलोमीटर फी सेकंड में अहिड़ो जहाज़ जेको क्रॉस करे उहो 37,050 फी मिनट ऐं 2,22,03,000 किलोमीटर फी कलाक जी स्पीड रखंदड़ हुजे। फी कलाक में 22,02,03,000 किलोमीटर फी कलाक जी स्पीड में जॾहिं उहो उॾामंदड़ जहाज़ ईजाद थिए तॾहिं सिज खे पहुची सघे थो। उन्हीअ खां मथे ॿियनि सयारनि जे विच में तमामु मुख़्तलिफ़ मरहला आहिनि ऐं उहो मुंहिंजो पाक परवरदिगार पाण ई ॼाणे थो। उन जो ज़िक्र जेको साइंस अॼुकल्ह अव्हां खे वेझड़ाईअ में ॿुधायो 1400 साल पहिरियां अल्लाह ताला क़ुरान करीम में खोले खोले समझाए। तॾहिं अल्लाह साईं फरमायो फबिअय्यि आलाए रब्बिकुमा तुकज़्ज़िबान। पोइ ए जिन्नो ऐं इंसानो तव्हां पंहिंजे रब जे कहिड़ियुनि नेमतुनि जो इनकार कंदो। युरसलु अलैकुमा शुवाज़ुम मिन नारिन व नुहासुन फला तंतसिरान। छा तव्हां सम्झो था त असां खां भॼी वेंदो? जेकॾहिं तव्हां अहिड़ी कोशिश कई त तव्हां ॿिन्ही ते बाग़ जी जिभी ऐं दूंहों मोकिलियो वेंदो, पोइ तव्हां पंहिंजो पाण बि बचाए न सघंदो ऐं न वेर या बदिलो वठी सघंदो। फबिअय्यि आलाए रब्बिकुमा तुकज़्ज़िबान।
पो ए जिन्नो ए इंसानो तवा पंहिंजे रब जे कहिड़िन कहिड़िन नेमतुनि जो इनकार कंदा फ़इज़ा शक़्क़ति स्समाउ फ़कानत वर्दतन कद्दिहान। छा तव्हां उन वक़्त लाइ सोचियो आहे त उहो कहिड़ो न हैबतनाक वक़्तु हूंदो जॾहिं आसमान फाटी पवंदो ऐं ॻाढ़ीअ चमड़ीअ या अधोड़ वांगुरु गुलाबी या सुर्ख थी पवंदो। आसमान फाटी पवंदो। फ़बिअय्यि आलाए रब्बिकुमा तुकज़्ज़िबान। पो ए जिन्नो ऐ इंसानो तव्हां पंहिंजे रब जे कहिड़िन कहिड़िन नेमतुनि जो इनकार कंदा। फ़यौमइज़िन ला युस्अलु अन ज़ंबिही इंसुन वला जान। उन्हीअ ॾींहुं कंहिं इंसान ऐं कंहिं जिन खां संदसि गुनाहनि बाबति न पुछियो वेंदो छाकाणि त गुनहगार ऐं संदन ॾोह ऐं माप अयां ऐं ज़ाहिर हूंदा। पुछो न वेंदो। ख़ुदि उनजे हथनि में जेको किताब ॾिनो वेंदो उन में ऐन अयां ज़ाहिर हूंदा। पुछण जी ज़रूरत ई न पवंदी त तो केतिरा गुनाह कया। फ़बिअय्यि आलाए रब्बिकुमा तुकज़्ज़िबान। पो ए जिन्नो ऐं इंसानो तव्हां पंहिंजे रब जे कहिड़िन कहिड़िन नेमतुनि जो इनकार कंदा। युअरफ़ुल मुजरिमून बिसीमाहुम फ़युअख़ज़ु बिन्नवासी वल अक़दाम। उन्हीअ ॾींहुं मुजरिम याने ॾोहारी त पंहिंजे शिकिलनि चेहरनि ऐं सूरतुनि मां ई सुञाता वेंदा। पोइ खेनि पेशानीअ जे वारनि याने ॼुंडनि ऐं पेरनि खां पकड़ियो वेंदो ऐं सज़ा जे लाइ गहलियो वेंदो। ॼुंडनि खां ऐं पेरनि खां पकड़े उन्हनि मुजरिमनि खे जहन्नम ॾांहुं धिकियो वेंदो। फ़बिअय्यि आलाए रब्बिकुमा तुकज़्ज़िबान। पो ए जिन्नो ऐं इंसानो तव्हां पंहिंजे रब जे कहिड़िन कहिड़िन नेमतुनि जो इनकार कंदा। हाज़िही जहन्नमुल्लती युकज़्ज़िबु बिहल मुजरिमून। ऐं चयो वेंदो हीअ आहे उहो जहन्नम जंहिंखे दुनिया में मुजरिमनि कूड़ो थे भायो। ॼुंडनि खां गहले पेरनि खां पकड़े जहन्नम जे हवाले करण जे लाइ जॾहिं नियो वेंदो। अल्लाह जो क़ुरान तो फरमाए उन ॾियारे उनखे ॿुधायो वेंदो त दुनिया में जेके मुजरिम ख़ुदा जे अज़ाब खे कुझु न सम्झंदा हुआ, ख़ुदा जे जहन्नम खे कूड़ भाईंदा हुआ, अॼु निहारियो इहो अथव जहन्नम जंहिंखे दुनिया में अव्हां कूड़ो भाईंदा हुयो। यतूफ़ून बैनहा व बैन हमीमिन आन। पो उहे जहन्नमी उन दोज़ख जे विच में ऐं टहकंदड़ पाणीअ जे विच में पिया ईंदा वेंदा। टचकंदड़ पाणी हूंदो, टहकंदड़ पाणी हूंदो, उभरंदड़ पाणी हूंदो ऐं जहन्नम वारा उन पाणीअ मां पिया ईंदा वेंदा। फ़बिअय्यि आलाए रब्बिकुमा तुकज़्ज़िबान। पो ए जिन्नो इंसानो तव्हां पंहिंजे रब जे कहिड़िन कहिड़िन नेमतुनि जो इनकार कंदा। वलिमन ख़ाफ़ मक़ाम रब्बिही जन्नतान। ऐं
जेको पंहिंजे रब जे अॻियां हाज़िर थियण यानी हिसाब किताब ॾियण लाइ रब जे आॾो बीहण खां ॾिनो तहीं लाइ बाग़ आहिनि हिकिड़ो जन्नत अदन ऐं ॿियो जन्नत नईम। अल्लाह ताला पहिरीं दोज़ख वारनि जे मुतालिक मुजरिक मन जे मुतालिक उन्हनि जे सज़ा जे मुतालिक आगाही ॾिनी। वरी मुंहिंजो पाक परवरदिगार उन्हनि बाननि जो ज़िक्र बयान फरमाए रहियो आहे जेके मुंहिंजे पाक रब्बुल आलमीन जी दरबार में हाज़िर थियण जा ईमान रखण वारा आहिनि, क़ाइल आहिनि, मञण वारा आहिनि त हिकु ॾिहाड़े पंहिंजे रब जी दरबार में पेश थी हिसाब ॾियणो आहे। ऐं उन्हनि जेके रब जे दरबार में हाज़िर थियण जो अक़ीदो रखण वारा आहिनि उहे हमेशह ख़ुदा जे ख़ौफ़ में हूंदा आहिनि, ख़ुदा खां डिॼण वारा हूंदा आहिनि, अल्लाह जे ख़ौफ़ में गुज़ारण वारा बंदा रब्बुल आलमीन जे क़ुरान करीम रहनुमाई फरमाई त उहे बाना जेके रब खां डिॼण कंबण वारा क़यामत में हिसाब ॾियण वारो ईमान रखण वारा मूं रब जे तरफ़ां उन्हनि जे लाइ हिकु न ॿीणो इनाम हिकु जन्नत अदन बि उन्हनि जे लाइ आहे, ॿी जन्नत नईम बि मूं रब्बुल आलमीन उन्हनि बाननि जे लाइ पैदा कई आहे। फबिअय्यि आलाए रब्बिकुमा तुकज़्ज़िबान। पोइ जिन्नो इंसान तव्हां पंहिंजे रब जे कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि जो इनकार कंदव। ज़वाता अफ़नान ॿई बाग़ सरसब्ज़ ऐं शादाब टारियुनि सां भरपूर आहिनि। जन्नत अदन ऐं जन्नत नईम जा बाग़ जन जो ज़िक्र मथी आयत में थियो। फबिअय्यि आलाए रब्बिकुमा तुकज़्ज़िबान। पोइ जिन्नो ऐं इंसानो तव्हां पंहिंजे रब जे कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि जो इनकार कंदव। फ़ीहिमा ऐनान तजरियान। उन्हनि ॿिन्ही बाग़नि में ॿ चश्मा आबशार वांगुरु वहंदड़ आहिनि। फबिअय्यि आलाए रब्बिकुमा तुकज़्ज़िबान। पोइ जिन्नो इंसान तव्हां पंहिंजे रब जे कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि जो इनकार कंदव। फ़ीहिमा मिन कुल्लि फ़ाकिहतिन ज़ौजान। उन्हनि ॿिन्ही बाग़नि में हर कंहिं मेवे जूं ॿ जिन्सूं आहिनि। यानी दुनिया में जे खजूर जो वण आहे त उन मां हिकिड़ी जिन्स निकिरंदी आहे, जे अंब जो वण आहे त वण मां हिकिड़ी ॿी जिन्स जो ॿियो वण आहे। अल्लाह जो क़ुरान थो फरमाए त उन्हनि ॿिन्ही बाग़नि में हर कंहिं मेवे जूं ॿ जिन्सूं आहिनि। हिकिड़ी उहा जिन्स जंहिंसां जन्नती दुनिया में मानूस हुआ, यानी जॾहिं अंब खाईंदा, केलो खाईंदा, सूफ़ खाईंदा, दुनिया जो हो मेवो जेको उन्हनि दुनिया में खाधो हूंदो खाईंदा त चवंदा हा यार वाक़ई इहो मेवो असां दुनिया में खाईंदा हुआसीं। ऐं ॿी उहा जंहिंजो तसव्वुर इंसान जे दिल ऐं दिमाग़ में ई न हूंदो। उहा जिन्स अल्लाह ताला जे तरफ़ खां उन्हनि सुहिणियुनि नेमतुनि जे बदिले तौर अता कई वेंदी। फबिअय्यि आलाए रब्बिकुमा तुकज़्ज़िबान। पोइ जिन्नो इंसानो तव्हां पंहिंजे रब जे कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि जो इनकार कंदव। मुत्तकीन अला फुरुशिन बताइनुहा मिन इस्तबरक़ वजनल जन्नतैन दान। हाणे अल्लाह ताला उन जन्नत जो निज़ारो थो बयान करे।
ऐं जन्नती अहिड़नि विहाणनि ते टेक ॾेई वेठा हूंदा जन जा अस्तर पट जा हूंदा ऐं ॿिन्ही बागनि जो मेवो ज़मीन ते झुकियल हूंदो त जीअं बिल्कुलु आसानीअ सां पटे सघिजे। सोचो त जे अस्तर इस्तबरक यानी पट जा हूंदा त उन जो ॿाहिरियों कपिड़ो केॾो न शानदार हूंदो। अल्लाह ताला कुरान में खोले ॿुधायो त उहे मेवा जेके मेवेदार वण जन्नती उन मेवे खाइण लाइ बाग में हली न वेंदा बल्कि पंहिंजे महलनि में पंहिंजे उन्हनि तख़्तनि ते जन्नती विहाणनि ते टेक ॾेयो वेठल हूंदा ऐं उहे मेवेदार फल वण उन्हनि जे मथां पिया लड़कंदा जंहिं महिल उन्हनि जी दिलि चाहे उन मेवे मां जन्नती ज़ाइक़ो चखीनि। फबिअय्यि आलाए रब्बिकुमा तुकज़्ज़िबान पोइ जिन्नो ऐं इंसानो तव्हां पंहिंजे रब जे कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि जो इनकार कंदा। फ़ीहिन्न क़ासिरातुत तर्फ़ लम यत्मिसहुन्न इंसुन क़ब्लहुम वला जान। अल्लाह से फरमाए तो उन्हनि बागनि में बाहया पाकबाज़ ऐं कुआरियूं हेठि निगाह करण वारियूं औरतूं हूंदियूं जिन खे उन्हनि जन्नतिन खां अॻु न कंहिं इंसान हथ लातो हूंदो ऐं न कंहिं जिन्न। फबिअय्यि आलाए रब्बिकुमा तुकज़्ज़िबान पोइ जिन्नो ऐं इंसानो तव्हां पंहिंजे रब जे कहिड़ियुनि नेमतुनि जो इनकार कंदा। कअन्नहुन्नल याक़ूत वल मरजान उहे हूरूं ॼण त याक़ूत ऐं मरजान जूं ठहियल या जड़ियल आहिनि यानी उहे याक़ूत वांगुरु चमकंदड़ ऐं मोतियुनि वांगुरु झरकंदड़ हूंदियूं। फबिअय्यि आलाए रब्बिकुमा तुकज़्ज़िबान पोइ जिन्नो ऐं इंसानो तव्हां पंहिंजे रब जे कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि जो इनकार कंदा। हल जज़ाउल इहसान इल्लल इहसान इंसान याद रख त भलाईअ जो बदलो भलाई खां सवा ॿियो छा थी सघे थो। बेटा ही फरमायो न चङा कन चङायूं मठायूं मठनि जोवड़ जुड़े जन खे सोवड़ सेई कन। त अल्लाह जो कुरान बि इहा ॻाल्हि थो करे त इंसान यादि रख भलाईअ जो बदिलो भलाई खां सवा ॿियो छा थी सघंदो। यानी असीं ॾाढा सुठा नवाज़ींदड़ ऐं क़दुरदान आहियूं। ए इंसान तूं दुनिया में रुगो पंहिंजे ज़िंदगी जो क़दुरु सुञाणे मूं रब जी दरबार में झुकी ॾिस पोइ ॾिस त मूं रब जूं तुंहिंजे मथां केॾियूं नवाज़िशूं। फबिअय्यि आलाए रब्बिकुमा तुकज़्ज़िबान पोइ जिन्नो इंसानो तव्हां पंहिंजे रब जे कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि जो इनकार कंदा। वमिन दूनिहिमा जन्नतान ऐं उन्हनि ॿिनि बागनि खां सवा उन्हनि लाइ ॿिया बाग पिणु हूंदा। फबिअय्यि आलाए रब्बिकुमा तुकज़्ज़िबान पोइ जिन्नो इंसानो तव्हां पंहिंजे रब जे कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि जो इनकार कंदा। मुदग़ामतान उन्हनि ॿियनि बागनि जे मुतालिक़ अल्लाह क़ुरान करीम में ॿुधाए रहियो आहे त उहे ॿई ॾाढा सावा चुहच आहिनि।
फ़बिअय्यि आलाए रब्बिकुमा तुकज़्ज़िबान। पोइ ए जिन व इंसान तव्हां पंहिंजे रब जे कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि जो इनकार कंदव। फ़ीहिमा ऐनानि नद्दाख़तान। उन्हनि ॿिन्ही बाग़नि में ॿ चश्मा आहिनि जेके फुहारनि वांगुरु पाणीअ खे ज़ोर सां उछलाए रहिया आहिनि। अल्लाह ताला उन्हनि बाग़नि जे नेमतुनि जो मुशाहिदो बि करे ॿुधाए रहियो आहे, ॾसे रहियो आहे। फ़बिअय्यि आलाए रब्बिकुमा तुकज़्ज़िबान। पोइ जिन व इंसानो तव्हां पंहिंजे रब जे कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि जो इनकार कंदव। फ़ीहिमा फ़ाकिहतुं व नख़लुं व रुम्मान। उन्हनि ॿिन्ही बाग़नि में मेवा खजूं ऐं ॾाढ़ूं आहिनि। फ़बिअय्यि आलाए रब्बिकुमा तुकज़्ज़िबान। ए जिन्नो इंसानो तव्हां पंहिंजे रब जे कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि जो इनकार कंदो। फ़ीहिन्न ख़ैरातुन हिसान। उन्हनि बाग़नि में तमामु सुहिणियूं ऐं सॻोरियूं औरतूं बातिनी अख़लाक ऐं ज़ाहिरी हुस्न वारियूं हूंदियूं। उहे सॻोरियूं अल्लाह जो क़ुरान तो फरमाए सुहिणियूं बि हूंदियूं, सॻोरियूं बि हूंदियूं। उन्हनि खे बातिनी अख़लाक ख़ुदा जे तरफ़ां ॾिनो वेंदो ऐं उहे ज़ाहिर में बि हुस्न में बेमिसाल हूंदियूं। फ़बिअय्यि आलाए रब्बिकुमा तुकज़्ज़िबान। पोइ ए जिन व इंसानो तव्हां पंहिंजे रब जे कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि जो इनकार कंदव। हूरुम मक़सूरातुन फ़िल ख़ियाम। जन्नतिन लाइ ज़ालुनि खां सवाइ ख़ीमनि में तरसायल हूरूं पिणु हूंदियूं। दुनिया में जेके निकाह में घर वारियूं आहिनि उहे बि हूंदियूं, पर अल्लाह जो क़ुरान तो फरमाए त उन्हनि जन्नतिन लाइ उन्हनि घर वारनि खां सवा ख़ीमनि में तरसायल हूरूं। हिक भेरे अम्मा साइण हज़रत बीबी आयशा सिद्दीक़ा रज़ी अल्लाह अन्हा हुज़ूर नबी नामदार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे अर्ज़ कयो त जन्नत में जन्नतिन खे त हूरूं मिलंदियूं, असां जी उन्हनि जे अॻियां कहिड़ी अहमियत हूंदी। या रसूल अल्लाह असां वांजूं घर वारियूं आहियूं, अवां खे जो हूरूं मिलंदियूं असांजी कहिड़ी अहमियत हूंदी। मुंहिंजे आका मदीने वारे मीर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, ए आयशा हूर जी हैसियत जन्नती औरत जे मुक़ाबले में ईअं हूंदी जीअं कोट या कुर्ते जे अंदरें अस्तर जी आहे। कोट या कुर्ते जे अंदरें अस्तर जी आहे। असुल सूं है कशिश त ॿाहिरें कपिड़े खे आहे। मतलब त तव्हां घर वारियूं मुड़सनि जे लाइ अवां ज़ालूं उन्हनि हूरनि खां वधीक हुस्नवर ऐं अख़लाक वारियूं हूंदव। अव्हां सां मुड़स दुनिया खां वधीक मोहब्बत ऐं उन्स कंदा, प्यार कंदा। इन जे करे जो उते का रीस न हूंदी, को हसद न हूंदो, को साड़ न हूंदो, को बुग़्ज़ न हूंदो। अल्लाह रब्बुल आलमीन अव्हां खे उते उन्हनि हूरनि खां जन्नती हूरनि खां वधीक हुस्नवर पैदा कंदो, हुस्नवर बनाईंदो। हूरुम मक़सूरातुन फ़िल ख़ियाम यानी जन्नतिन लाइ ज़ालुनि खां सवा ख़ीमनि में तरसायल हूरूं पिणु हूंदियूं। यानी उते परदेदार बाहया पाकबाज़ हूरूं पिणु हूंदियूं। फ़बिअय्यि आलाए रब्बिकुमा तुकज़्ज़िबान। पोइ ए जिन्नो इंसानो तव्हां पंहिंजे रब जे कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतुनि जो इनकार कंदव। लम यतमिसहुन्न इंसुन क़ब्लहुम वला जान। उन्हनि
जन्नतिन खाग उन हूरन के न कहीं इंसान हथ लातो होंदो ऐं न कहीं जिन्न फबे अय्ये आलाए रब्बिकुमा तुकज़्ज़िबान। पोइ जिन्नो इंसानो तव्हां पंहिंजे रब जे कहिड़िन कहिड़िन नेमतुनि जो इनकार कंदा। मुत्तकीन अला रफ़रफ़िन ख़ुदरिन व अबक़रिय्यिन हिसान। उहे जन्नती सावन विहाणन ऐं निहायत नादर ऐं नफीस गालीचन ते टेक लगाए वेठा हूंदा। फबिअय्यि आलाए रब्बिकुम तुकज़्ज़िबान। पोइ जिन्नो इंसानो तव्हां पंहिंजे रब जे कहिड़िन कहिड़िन नेमतुनि जो इनकार कंदो। तबारकस्मु रब्बिका ज़िल जलालि वल इकराम। पो कहिड़ो न जाहो जलाल तमाम वॾे शान ईमान ऐं इज़्ज़त वारो तुंहिंजे रब जो बरकत भरियो नाहे। इज़्ज़त में, अज़मत में, बरकत में, नफ़े में पाक परवरदिगार जो नाम निरालो आ। तॾहिं बेटा घोट रहमतुल्लाह अलैह फरमायो छाखे वञो छो बेली बणे ॿियनि जो वठ कंजक करीम जे आ जग जो वाली जो सौखो हूंदो सो जंहिंजो इश्क अल्लाह सां। पर कख सड़न पन सड़न सड़े सावो गाह जन रिझायो अल्लाह तो न चेतन खे। सारी रात सुबहान जन जागी याद कयो उन जी अब्दुल लतीफ़ चवे मिट्टी बिलधो मान कोणे कन सनाम अचो आगहे उन्हनि जे। व आखिर दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। अल्लाह ताला मुझो चवण जो ॿुधण पंहिंजी बारगाह में मक़बूल ऐं मंज़ूर फरमाए। या अल्लाह जो कुछ भी तुझे पाक कलाम मुक़द्दस जी सूरह अर-रहमान जी तिलावत कई वई तर्जुमो तफ़सीर माना जी माना सां ॿुधोसीं मालिकुल मौला उन जे मथां असांखे अमल करण जी तौफ़ीक़ अता फरमा। या अल्लाह ही ज़िंदगी भी तुझी नेमत असांखे उन ज़िंदगी जे हर हिक नेमतुनि ते पंहिंजो शुक्र पंहिंजो ज़िक्र करण जी तौफ़ीक़ अता फरमा। असांजे बच्चन अहलो अयाल जो ख़ैर फरमा। असांजे बचड़न के नेक साले फरमा बरदार बना। या अल्लाह असांखे अहिड़ो बना जंहिंमें तोखे पसंद हुजऊं। या अल्लाह अहिड़ो न बना जंहिंमें तोखे पसंद न हुजऊं तुंहिंजे हबीब खे पसंद न हुजऊं। रब जअलनी मुक़ीम अस्सलात मिन ज़ुर्रियती रब्बना व तक़ब्बल दुआए व रब्बना इग़फिर ली व लिवालिदैया व लिलमुमिनीन यौम यक़ूमुल हिसाब। क़ाल अल्लाह तआला फ़ी शान हबीबिही इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदना व मौलाना मुहम्मदिन व अला आलिहि व अस्हाबिहि व अहलि बैतिहि अजमईन बिरहमतिका या अरहमर